ताले कहि दउछि मन ध्यान दे सुनि नियो ठीक अछि मो मन दे के सुनुछि सुन सुन आलो बड़ रानी कहतु सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी मोर झियो तनु प्रभा साथी तन्मय प्रेम कलाणी सुमारी सेनापति बड़ रानी सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी सुन सुन आलो बड़ रानी सुन सुन आलो बड़ रानी कही बाबाणी सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी अरे मो कथा भल भाव बुझी पारुछ ना बुझी पारुछि बाबू बुझी पारुछि कथाटा केमिति हिची भल भाव सुनी पारुछ ना ताहले कहतु चासी पुआ जति बाहाई रोजे ए राजरे बाहाएले चासी पुआ जति बाहाई रोजे ए राजरे राजा हेले तमे भिकारुणी पुत्र सपुणी भिक मागी बोला चोरे ज्योति बाहरों ए राजरे राजा हेले तमे भिकारू पुत्र सापुणी भिक मागी बोरा चोरे मो कथा जति बुझीब मो कथा जति बुझीब हेब मो समुदुणी मो कथा जति बुझीब हेब मो समुदुणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी सुन सुन आलो बड़ रानी सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी सुन सुन आलो बड़ रानी मोर कही बाबाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय प्रेम कलाणी मोर झियो तनु प्रभा साथे तन्मय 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 प्रेम कलाणी सेनापति हेलो महाराणी सेनापति अरे से तन्मयटा जदि मो झियो को प्रेम करी बाहा हे गले राजा निश्चय से तुम सान पुओ को राज्य राजा करे ओ तुम सान पुओ जदि हे राज्य राजा हे गले तमे निश्चय दांडर भिकारुणे जीवलो दांडर भिकारुणे आपण कोन कहउछंती जति मो सहित तम झियर बाहागर हे जाते ताहले मु कोन ए राज्य रे राजमाता हे परिबी कोन ए राज्य रे मो राजा हे परिबो कोन आपण कथिया पातराणी हे परिबो
হ্যালো এ মহারানী ହଁ আরে হল আরে তম পুଅ সহিত যদি ମୋ ଝିଅର ବାହାଘରଟା ହେଇଗଲେ ଆରେ ତମ ନିଜ ପୁଅଟା ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଇଛି ରାଜା ବୋଲି କଥା କହୁଛି ଆଉ ତମ ପୁତ୍ର ଯେତେବେଳେ ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଇଗଲେ ତମେ ହେଇଯିବ ରାଜମାତାଲ ମହାରାଣୀ ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ସେନାପତି ହେଲେ କଣ କରିବାକୁ ହବ କୁହନ୍ତୁ ସେନାପତି କୁହନ୍ତୁ କଣ କରିବାକୁ ହବ ହଁ ଆରେ ସେ ଉପବନ ମଧ୍ୟରେ ତନ୍ମୟ ଆଉ ତନୁ ଦୁହେଁ ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି କେନ କରିଛନ୍ତି ଆମ ତିନି ଜଣଙ୍କୁ ସେ ଉପବନକୁ ଯିବାକୁ ପଡିବ ଯିବାକୁ ଆଉ ସେଠିକି ଯାଇ ସେ ଦୁହିଁଙ୍କ ପ୍ରେମକୁ ଭାଙ୍ଗିବାକୁ ପଡିବ ମହାରାଣୀ ଠିକ ଅଛି ସେନାପତି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଠୁ ଜମାରୁ ବିଳମ୍ବ କରିବାନି ଏ ରୋମିଓ ଆଜ୍ଞା ଆରେ ତୁ ତ ସବୁ ଦେଖିଛୁ ତୁ ଆଗରେ ଚାଲ ତୋ ପଛେ ପଛେ ଆମେ ଯାଉଛୁ ଓକେ ସାର୍ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି